टुरा कहाँ जात हे, अतके मंझनिया घाम में अकेल्ला रेंगत रात के। कहाँ जात हे टुरा, कहाँ? रे, ये तो हमरे गाँव के टुरा सही लागथे, एती कहाँ जात हे? घरे मंझनिया, अतके घरे मंझनिया घाम में, अउ हाथ में सुतियो धरे हे, रात देखा। काय करत रहे दाई? कुछ नहीं करत रहेगा, मैं काय करेगा? सीसी काय? तू ही मन तहीं माँ बाप ला धोखा देथस, लड़की चक्कर सब समझा था मैं, सीसी धरे, जहर पिए, माँ बाप के कुछ इज्जत की तो ख्याल नहीं रहे है ना। चल कर। अब देख, बतात हे, अतके घरे मंझनिया ओती काबर जात रहे, तेला बता। अब सीसी ल धरे हे, जहर पियत हे, काबर पियत रहे? जहर का कारण पिए के तोर काय? अड़के जवान मनखे, जहर धरे से काय मतलब हे, बता। तो का बताऊं गा, तैं का जाने मोर दिल के बात ला, कुछ जानत हस? दिल के बात थोड़ी यार, तोला समझदारी करना चाहिए। का बस ने करा सकता है, तेला बता। का समझदारी, जिंदगी के कोई ना खुशी है, नाम के मोर रहे नहीं, बेचैनी, दिन भर रात भर तड़पत हूँ ओकर याद में, तो का करिए मैं बता, जी के कैसे करिए, जी हाँ, तो खुशी नहीं है मोर रहे में जिंदगी में। तो सीधे मैं मरना चाहता, अब जीना तो नहीं, मोर जिंदगी कोई लक्ष्य नहीं बताए बचे। त मतलब तो लड़की धोखा दे हे? लड़की धोखा दे कहना चाहत हस ना? हाँ, उसने कारण का है? कारण का बा धोखा दिस हे तोला? अब वो धोखा उसने नहीं देगा, धोखाबाज नहीं कहाँ कहे बा, लेकिन धोखा दे हे। अब हम दोनों ही प्यार करत रहे, सब चीज हो गए, रिश्ते रात उत चार दे, एक साल के गए, शादी उदी करने वाला रहे। लेकिन वो कहत हे, तैं आज ही हमन के जाति अलग है, मोर पापा नहीं माने, वो नहीं माने, का क्या बहाना मारत हे कई ठा। उनके जाति अलग है, हमन के जाति अलग है। बस तब वो नहीं करा, शादी उदी नहीं करा, अब तैं जा रहे कर ले, कर मोला छोड़ दिस। तो मैं तोला एक बात कहा, जाति साति मार गोली, जाति ला आदमी में नहीं है करे। अगर ओकर दिल में तो सच्चा प्यार रहतिस, तो तोर जाति ला नहीं देखतिस तो। अगर सच्चा प्यार रहतिस, तो काबर की जाति काय है, जाति तोर बनाए नो है ना मोर बनाए नो है, आदमी के बनाए हो। तो मैं समझा रहेगा, बने तो मानत नहीं हो। अब मैं कैसे करें जी, क्या बात के दिन रिलेशनशिप हमन के 4-4, 5-5 साल हो गए। अभी डहर में छोड़ा था। तो तैं ह जहर पियत हस ओकर लिए, ठीक है, तैं ओकर लिए जहर पियत हस, आ वो तोर लिए काय पीही? वो कुछ नहीं पियत हे, वो आराम से अपन घर में बैठे हे, तैं पागल होत हस। मतलब का होत हे, समझा मोला। मतलब जहर पियत तोर काय मतलब, जब एक आदमी सुख में है, तैं दुख में है, बता ना। जब वो तोला खुद अच्छा से प्यार करतिस, जाति नहीं देखतिस, तो खुद वो तोर साथ रहतिस। और तोर प्यारे च नहीं करे, एकर मतलब समझ जाता है बोला। समझ जा, कहाँ थी बात ला, मैं नहीं समझेगा, मैं मर जाते, कहाँ ले उठ? मोला झन रोक, मोला झन रोक, मैं नहीं जिए सकूँ कर बिना जाने। मेन बात का जा सकता है, बात नहीं समझता। अब का समझेगा? मैं कुछ नहीं समझना चाहता, मोर जिंदगी के जिए के उम्मीदें खत्म हो गया मोला। हर समय ना ओकर चेहरा दिखत है और एक तो शमशान घाट दिखत है। तो प्यार सच्चा जो दिल से होथे ना, अब तैं नहीं महसूस करे, अभी नहीं करे, इसके कारण। रुक जा, एक बार बता नहीं कर, रुक, खड़ा वो दिल में बस गया जैसे वायरस की तरह वो। ठीक है, खड़ा हो। कोरोना वायरस भाग गया, लेकिन वो नहीं भाग सकी अभी। अरे तो किस्मत में लिखे होही, ताबे अभी करही, त रोबे, गाबे, जहर पीबे, ओकर से कुछ नहीं हो। अगर तोर किस्मत में लिखे होही त ही, नहीं लिखे होही त नहीं आवे, तेकर ते दुनियादारी छोड़, अउ ना इंतजार करते, सिर्फ इंतजार कर। अब वो जाति पाति कुछ नहीं देखाए। अगर वो तो सच्चा कभू भी आज कल परसों नरसों अरसों कभू भी प्यार करे होही त जाति पाति लान नहीं देखाए, तो लाइफ में आबेच करही वो। आ तोला थोड़ा इंतजार कर, अउ कर के दे, ज्यादा नहीं कहा मैं, थोड़ा इंतजार करके देख, अगर यही तो ठीक है, नहीं यही तो भाड़ में जाए। चल गा, तोर बात तो मैं मान लिहा भाई, माने बा। मैं इंतजार करिहा ओकर लिए लास्ट, अगले जन्म तक इंतजार करिहा। अगर मोर किस्मत में लिखे, मैं किस्मत ला नहीं माना, अगर सच्चा दिल से मोला प्यार करे होही सही में, अगर टाइम पास नहीं करे तो आइबेच करही, मैं इंतजार करिहा ओकर लिए, कभू मोला कॉल करही, अगर नहीं करही तो मैं मरबेच करिहा। मोर तो जीने के कोई रास्ता वो नहीं, बचे नहीं, ओकर शादी में मैं देखे नहीं सका, और मैं पहले ले बोल रहे हैं, तो शादी होही तो मैं नहीं जिए सका रे, बोले हैं। चल ना, तो बेवफा होही तो नहीं आवा, अगर वो सच्चे प्यार करत होही तो आज नहीं तो कल ही। अब चल घर चल हमन। मोर दुख ला जान जाते, त मोला नहीं भुलाते, त मोरे घर म आते, मोर सपना ला सजाते।